हुमन। तो सब्बो संगवारी अभी सोचत विचारत हे कि जल कहाँ ले लेना है, लेकिन हमन ला पता है कहाँ ले लेना है तेला। देख सकत ह संगवारी, अभी महाभारत में के अभी है एदे अर्जुन और कृष्ण हवय। ये देख सकत हव, और ये ओखर सैनिक हरे जो कि आगे आगे। पूरा रथ कस बना दे संगवारी हो, देख सकत हव आप मन। संगवारी हो, देख सकत हव एदे। और अब अभी अभी काय काय करत हे समझ नहीं आते, सब आगे कर खड़ा हो गए संगवारी हो, लेकिन आगे बढ़बे नहीं करत हे। तो संगवारी हो, बंदर मन पूरा रथ मन म चढ़ जात हे। पूरा पानी भरा था, कैसे लगा? बारिश में तो पूरा भर जाए। ये देख सकते हो, बंदर मन पूरा हमन के ऊपर वार कर दी, कहूँ आग लगथे, पूरा एकदम नजदीक नजदीक में आ जाथे। और देख सकत हो संगवारी, राव प्रतिमा बनाए चक्रव्यूह वाला, पूरा एक एक सीन ला दर्शाए गए हे। देख सकत हो संगवारी हो, एदे और एमेर बा, और एकर देख सकत हो, ये भीष्म पितामह हरे, जेकर पूरा मतलब बाणेच बाण ओछे कर देथे महाभारत में, ओ वाला हरे संगवारी हो करा। बहुत अकन ऐसे बने बने संगवारी हो, अंदर में आप मन ला दिखात जाबो। चलो जल्दी आगे से बढ़थन, लाइन लगे संगवारी हो, देख सकत हो जल चढ़ाए बर या फिर जल ले बर ओकरा ले जाके पता चली कि का करे बर ओकर लाइन लगे हे तेला। तो संगवारी हो, अभी जो भी चप्पल जूता सब ला हेरना है यहीं पर हमन ला। बैग वैग, जूता चप्पल सब यहीं रुकी। संगवारी हो, चप्पल जूता काहे के अंदर मा अलाउ नहीं है, यही करा छोड़े हुए कहा थे सब के लिए सामान वामान ला। जल संगवारी हो नीचे में चढ़ात हे, लाइन लगे हे, देख सकत हो। और पानी शायद अंदर से लेके आत हे। संगवारी हो, देख सकत हो कतना लंबा लाइन हवय तेला एदे, बहुत ही भीड़ हवय, लेकिन हमन ला जल्दी से पानी लेके आए बर लगही, ओखर बाद ना तुरंत लाइन लगे बर लगही। संगवारी हो, देख सकत हो, इसने हमन ला संगवारी हो, इतना दूर आ गए तो इतना कष्ट करे बर तो लग ही जाही। संगवारी हो, देख सकत हो, नरसिंह नाथ फिर हे, ई हरे अंदर झरना से ही लेके आना है हमन ला पानी और चढ़ाना है। तो अभी पानी ले बर जाथन संगवारी हो, देख सकत हो एदे। और ये दिया विया मस्त सब जला चुके संगवारी हो, देख सकत हो उधर का की प्रतिमा नहीं तो कृष्ण भगवान है जो पर्वत ले उठाए के हरे। और संगवारी हो, देख सकत हो, यही करा के झरना ले हमन ला पानी उठा के जो लाइन लगे रहिस ना, ओमेर हमन ला लेके जाना है संगवारी हो। और नीचे में भी पानी चलत हवे, अभी नीचे उतरबो हमन अभी ओमेर बा। सब संगवारी हो, ओमेर बहुत लाइन लगे, ओखर वजह से ये नीचे में भी जल चढ़ात हवय, देख सकत हव दे। काहे के ओमेर बहुत भीड़ हवय, तेखर ले कहीं पर भी अपन मन श्रद्धा से जल चढ़ा सकत हव संगवारी हो। मस्त जल लेके हमू संगवारी डिसाइड करन कि यही करा के शिव जी के शिवलिंग म चढ़ाबो। ओखर बाद संगवारी हो हमन थोड़ा घूमे बर ऊपर साइड जाबो, काहे कि ओमेर बहुत लाइन लगे हे, तो टाइम हो जाही हमन ला। एकर ले तो संगवारी हो, अब हमन ऊपर जाबो, अभी फिलहाल जल ले जात हन। तो संगवारी हो, देख सकते हो, बोल बम वाला, बोल बम, बोल बम। देख सकत हो, पूरा दान वाला चावल ला भी एक साइड में सब अपन अपन रखे हे। देख सकत हो, पूरा फोटो, प्रतिमा। देख सकत हो संगवारी हो, कतना लाइन है। अभी लाइन है पीछे तरफ से भी आऊ बहुत सारा हवय। बहुत लोग, कम से कम ओमा 3 से 4 हजार आदमी संगवारी हो। आज सोमवार के दिन हर जो शिवलिंग हे वो भीड़ रहिथे संगवारी हो, लेकिन हमला टाइम नहीं मिलने के वजह से ओ मेर के जो मंदिर हवय, ओही म जल चढ़ा के आबो, फिर ऊपर से घूमे बर जाबो संगवारी पहाड़ के ऊपर म। और एमे के पानी ला लेना है हमन ला, मतलब एमे जल ला लेना है और जाके ओकर शिवलिंग में चढ़ाना है। काहे कि ओमा लाइन लगबो त बहुत टाइम हो जाही, ओकर वजह से यही डिसाइड करेन हमन। तो चलो संगवारी हो, जल लेथन अब, ओकर बाद तहाँ ले चढ़ाबो। एमे के जल ला लेना है। देख सकत हो हमर महेश भाई हा जल तो संगवारी हो, फिलहाल अभी अगरबत्ती ले बर आए हन। संगवारी हो, अभी मोर फूल वगैरह लेथे। संगवारी हो, नरियर अगरबत्ती लेथन, फूल ले बर हे। अरे संगवारी, देख सकत हो मूर्ति, ये सब चीज हवे दे, ये वाला हवे और ये हरे मेन मंदिर यहाँ के। संगवारी हो, ले चुके हैं देमा के फिलहाल मोर गाड़ी बा, और बाकी सामान होती और लेबो संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, एदे भीड़ अभी तक आधा ही नहीं हो है। तो संगवारी हो, चलाओ चलथन अब, सामान वामान भूल गए रहन, लेके आ चुके हैं बेल पत्ता और नारियल, अगरबत्ती। तो चलो अब जाके, अभी खाली भी हवय, चढ़ाथन जाके अब, काहे कि टाइम बहुत हो जाही अब हमन ला यहाँ से। तो संगवारी हो, देख सकत हो, जैसे ही टाइम हो जाथे और भीड़ ह बढ़ा जाथे संगवारी हो। और अभी हमन कैसे भी करके जात हन आगे की तरफ, देख सकत हो। अब फोटो वोटो खिंचाए जाबो संगवारी हो ऊपर में। तो संगवारी हो, देख सकत हो लाइन ला भी धीरे धीरे कम हो जात हे अब। ये दिमाग के संगवारी मन एकर हवय। तो संगवारी हो, देख सकत हो, सब फोटो वोटो खिंचाए बर तैयार। संगवारी हो, देख सकत हो, अभी आ चुके हैं सारंगढ़ पेट्रोल टंकी में, रुके ना, पानी वानी पी के आते संगवारी हो, काहे कि डब्बा में पानी वानी लेके आना है। चला यार चंदू। तो संगवारी हो, अभी पानी वानी पिए बर जात हन एदे पेट्रोल टंकी में, और देख सकत हो टायर वगैरह। चलना यार, नहीं प्यासते पानी। HP petrol pump, Aarav fuels. तो संगवारी हो, देखथन पानी अभी आत हे कि नहीं ते, काबर कि पानी नहीं है कहत रिसे, शायद आत होही त। संगवारी हो, ड्रिंकिंग वाटर। तो अब जाके जान आइस संगवारी हो। बहुत पानी प्यास लगत रहिसे, एमन पानी वानी भी पियन नहीं देत रहिसे। रुक ना, रुक ना, रुक ना। तो संगवारी हो, पानी वानी पी के आ चुके हन, गाड़ी में तेल वेल भी डाल चुके हैं और चलो अभी गाड़ी साइड में जाथन। संगवारी हो, रायपुर वाला बस देख सकत हो आप मन, ये रायपुर जाथे सारंगढ़ से सीधा रायपुर रहिथे, तेती कोनो कोती नहीं जा संगवारी हो। और बाकी संगवारी मन ला देख सकत हो कैसे एती तेती हो गले हवय। संगवारी हो, अभी एक जगह अउ जाबो वाटरफॉल घूमे बर, तो वाटरफॉल घूमबो, ओकर बाद हमन के मनमोहन भाई ला ओखर रूम में छोड़बो, रूम में छोड़े के बाद सीधा संगवारी हो हमन घर के तरफ निकलबो। तो चलो अपन ला मिलथन वाटरफॉल जाके। तो संगवारी हो देख सकत हो पीछे में हमन बैठना है अभी हमन ला। का का चीज आ गई? अरे यार, कैमरा में देख के बचा के रखना यार। तो संगवारी हो चलो बैठ। ए, बैग रख अंदर, रख अंदर। देख सकत हो संगवारी हो, आरडी भाई अभी तक ले तैयार नहीं होए, दिन भर बतियात हे। चल, चल, जल्दी बैठ यार। चल अबे, बहुत टाइम है, अभी जाना है जल्दी रे। तो संगवारी हो, चलाओ, चलथन। लगेश्वर भाई, दरवाजा ते लगा देबे। चल, चल। तो संगवारी हो, चप्पल कर देते। तो संगवारी हो, भरात हे गाड़ी में संगवारी हो। ये बंद हो गए संगवारी हो, देख सकत हो। और अब आप मन अंदर के व्यू दिखा सकत हो, कितना ही सुंदर है संगवारी हो, देख सकत हो। पूरा भरे भुराए हवय दे। टिकेश्वर भाई। हाँ भाई। और प्रेम भाई, कैसे हो? तबे जतैया। पहाड़ में फिर चढ़त हन सारंगढ़ के। घूमे बर आए न अभी पहाड़ आप मन ला देखाबो रोड, फिर वैसने वाला रोड मिले संगवारी हो, जहाँ वैसने रिहिस तैसने। तो संगवारी हो देख सकत हो छोटे वाटरफॉल नीचे में और बड़े वाला वाटरफॉल फिलहाल अभी आप मन ला ऊपर में देखे, देख सकत हो संगवारी हो रोड ला पूरा पत्थरे पत्थर। चल नहीं चली। चला, ओमर बाइक को मजा आएगा, ओमर होते। तो संगवारी हो फिर अब आ घलेन वाटरफॉल में। अब एमा ले पार करना है कैसे भी करके। देख सकत हो संगवारी, वैसने आप मन ला पार करे बर लगही बड़े बड़े वाटरफॉल ला। तो बने रहा वीडियो में, ऊपर जाके मस्त आप मन ला यहाँ के भी सुंदर सा व्यू देखाबो संगवारी हो। महेश भाई ऊपर पूरा चढ़ घले हवय, पूरा कचरा ही कचरा है। और ऊपर के व्यू आप मन ला एमे ले दिखे मिलही। तो संगवारी हो, अभी ये वाला ले हमन ला पार करना है, वो पार जाना है संगवारी हो हमन ला। तो थक घलेन, महेश भाई अपन पैंट मोड़त हे। तो संगवारी हो, हमन ला कैसे भी करके एमा ले जाना है हमन ला। ये दे देख सकत हो। तो संगवारी हो, मेरा मोला जूता हेरे बर लगही, काहे कि मेरे नहाते के जगह नहीं है। अभी मैं जूता हेर के पैंट ला मोड़ के, तो संगवारी हो, अभी चल मैं कैसे भी करके ऊपर नहाकना है संगवारी हो, मतलब धीरे धीरे, बहुत फिसलन है, देख सकत हो एकरा। देख सकत हो। तो चलो संगवारी हो, दे मस्त एकरा सुंदर नजारा के मजा लेत लेत तो संगवारी हो, देख सकते एकर नजारा कतना बेहतरीन हवय। अउ जम्मो संगवारी धीरे धीरे करके आवत हवे। प्रेम भाई। संगवारी हो, ए साइड भी पहाड़ हे, ए साइड भी पहाड़ हे अउ ए साइड भी पहाड़ हे। अउ बीच में संगवारी हो, अभी हमन हवन, देख सकत हो थकावट। तो संगवारी हो, चला मिलथन आप मन ला यहाँ के कुछ और सीन दिखा के। तो अभी पानी टेस्ट चलत रहिसे, एखर आईफोन के पानी वाला टेस्ट चलत रहिसे, जो कि एखर आईफोन हार चुके, सैमसंग जीत चुके। तो चलो संगवारी हो, चलथन अब आगे की ओर। नहीं, नहीं। तो संगवारी हो, अभी हमन घूम फिर के आ चुके हैं पर्वत से लेके। ओखर बाद संगवारी हो, अब हमन ला अब घर जाना हवय। घर जाके फिर आप मन ला ब्लॉग बताबो। और अभी मोर सब्बो संगवारी मन से मिलाथंव, देख सकत हो इतना झन हे। और संगवारी हो, लास्ट ट्रिप हे, एखर बाद फिर 2-4 महीना बाद ट्रिप बनाबो। और हमन करीबन 4 तारीख के 4 बजे का निकले रहे संगवारी हो, आज 5 तारीख के 6 बज गे संगवारी हो, देख सकत हो अभी थोड़ा बहुत बस अंधेला हवय, ज्यादा अंधेला नहीं है, अभी धूप है। ओखर बाद मिलबो अपन नया ब्लॉग में, तो बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, वैसे ही बने रहिए वीडियो में, और वीडियो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब कर दो, और आप मन ला फिर ऐसे नया नया ट्रिप जब मिला जाए तब दिखा जाबो संगवारी हो। तो चलो, बाय बाय।